अरे बाबूजी हम ऐसा लड़की से शादी ना करो। ना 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 बैठी बैठी बाप तू बाबूजी हमें का चले के बियाह होइबे ना करे। बैठी नहीं आएगा होल के उतर होई। बैठी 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 हम बाबूजी चलो हमें कहां चले जे बियाह हो किया बे तो ही करवा देलू। जा होई नहीं बियाह होई। चश्मा तार फोड़ दे हम लेके आवा चश्मा फोड़ दे। हां जा कहना जा मुंह कम लड़ाई बैठी। लड़की के हमर देख ले लो खा भर चले लो बियाह है ना करब में। तो एकदम उल्टी करवावा हमरे देही पर। यार बाबूजी के छोड़ा लो हम जाते हैं। चलो ना ए बाबूजी हम ही लड़की से बियाह ना करबे को शादी से पहले केहू से चक्कर चलता। ओए मैं कुछ सोच आई ओ घरी भला हमारे पता चला कौन मुंह देख के। ओए हां होई बाप रे बाप हो ना बियाह दुनिया के बियाह काहे ना हो। तब मुखिया जी जबरदस्ती बियाह करवा हम ऐसा लड़की से बियाह ना करो। बोले बताई सब कुछ खा लो लड़की में देख गांव से मत बियाह काहे ना हो। निकाल लो ला पेटवा में ले निकाल लो। अरे बोल छी महाराज खबर है का तना बांधी पता ना अभी ले कहाँ गई है मम्मी कुछ बुझाते नहीं के लड़का वाला बड़ा बुच्ची जी के देखे खातिर हमारा के बोला नहीं है कि मैं तैयारी करी के रख हम आवत तनी ओने से घूम के गांव में ले। ए कनिया हाँ मम्मी जी का कतरू बोली कुछ न बोली फिर चाह सपना दे बड़ू। हाँ मम्मी जी रो कहनी है ना कि चाय बनावे के हम चाय बना के धइले बनी चूल्हे पे के गरम रही। ठीक करे बड़ू बढ़िया करे बड़ू बुचिया कहां बिया तैयारी होती है न जाता नहीं उन्हों की तैयारी करे के तैयारी कर दो जान तरू बढ़िया से बार झाड़ दी को सिखा दी को लब लब कुछ ना बोली। अच्छा हाँ हाँ ये मम्मी जी इज्जत न ले भी तो से इतना फिर से मामा के गांव को याद करा दी हो जान तरू को यही तो इहो को पूछला कि मामा गांव कहां हो तन मामा हर कहां नहर कहां लोग पूछे लागेला। हाँ ये मम्मी जी अब बाकी लोग कहाँ गइल बा बाबूजी बाबूजी बड़ी बैठल रख हम इतना तक उठ ताकत नहीं कि कब उतर लो। अब बाबूजी कोई नहीं खे। अरे कुछ सामान ले को बूढ़ा विदा कर हुई है। अच्छा ठीक है हम जाते हैं तैयारी वारी करवा दे। ठीक हो जाते रात कुछ भी कह हाँ पतो लाखों में के बाड़ी लोग कि सब काम बेचारे अपन कॉली लोग कहे से पहले ही ये पति लोग बहुत खुश रही ना। देखी जौन भी बात सब बढ़िया से पूछ ले जौन जौन जब पूछियन जा सब बात बढ़िया से बता। शादी करे के मूड नहीं के तू माई के चढ़ा के हमर बियाह करवा दड़ू। मने शादी के उम्र हो देख ली बुची जी। अरे तो कितना का उम्र हो गइल बा बढ़िया शादी अब हमरा से बड़ पढ़त रहीसन हमरा से बड़ हो देखा रूम नहीं पढ़ती है आ। अरे दूसरा के दाज लिहल बा बेटी घर में सियान हो जाली सन त बाबू मई खोज के बियाह कइए दे। बुचिया बुचिया देखी का कहती है ई कहतरी कि हमरा मम्मी बियाह करे के मन नहीं के ई कहतरी बियाह ना करबो त का करू मांगी पे कब तक बोझ रहबू हैं। इतना बोझ हो गइल बानी। हां बोझ बाबू चाहे ना बाबू से आन लगी कि जल्दी बियाह के ससुरा भेजेला जानलू बोझ बेटी बाप पति पे ना होला गांव के बोझ हो जाला। सब लोग कहता था बेटी से आन हो गइल बियाह कहिया करबू हैं। लोग हमेशा इहो तना मारता किसान बेटी घर में रखले बड़ू कुछ कुछ नीच कर दी आ तो से लक्षण बाटे का लक्षण बाटे। अरे का घरवा में हाला गुला कइले बाड़ू दुआरी पर ही ताइल बाड़ा है आ तू करर कइले बाड़ू समझावत नहीं कर के समझावत तैयारी हो हमारा बारे तो हम पगला गइल बानी। ए बुढ़ऊ कहती कि बियाह ना करो समझा बुझा के कौन से बोलल जाला ही ना त सुनिहन त हां भोगा नहीं खिलो होइले ठीक नो धीरे समझावल जाता रो बैठाई ठीक बा हम चाय पानी जरूरत करत त हमरा चिंता नहीं के। हां जाई रो हम चलत नहीं देख आदमी में दारू झाड़ नहीं से बन से या कुछ साफ साफ बता उल्टा पुल्टा बोल तो जानती हो ठीक ना उठा से उल्टा सीधा बात ना बोलल जाला जौन पूछियन जे तने बढ़िया से जवाब दे। जानती के अभी तो मन घबरा हमरा मालूम बा लेकिन हिम्मत से काम ली हो बुची देख हम इज्जत रखे बेटे हमर नाक मत कटवई हो ठीक नु तोर हमर शान बा घर के लक्ष्मी बड़ू जे तू ही बढ़े मन के ठीक नु कि चाय पकड़ ले बोला मम्मी जी हम लिया के आई हम बोलम जा क्यों ठीक बा हिम्मत से हो जी ठीक बा जाई हो गइलू ना खुश करवाला दे देखोती हमार देखौटी तो कहबे करी आज ना होई काल होई। चलो सन बाबूजी बस ले कॉलेज भाड़ा से मत ले चले गो रिजर्व गाड़ी कलो तो तू पक्का कंजूस हो। हां ई साफ एकदम बालू सब मैं मोर के 2000 लगी तो हम प्रकाश भैया के बोलेरो रिजर्व कर ले तो वो तो चाहते बड़ा के लूट ले आने के। और बुझा तक पैदल चले में कितना दिक्कत होता हमें के दुखाए लागन बस में 10 रुपया भाड़ा पे लिया के आवता है। हमने के 5-5 कोस पहले पैदल जात रही जा भगवा से बक्सर एक बार गाड़ी धरवैला ह चल। ओकर बाद कहत रहे कि सेंटीगढ़ ले पैदले चलत हो। बोले बोरिया को बोल
हम बोली तू बोल पुरानी वाला हमनी के बोली जा बोलो कोनो व्यवस्था नहीं है बाबूजी जा जी आ गई कारो सब मंगरुआ अरे कुर्सी टेबल के कुछ के व्यवस्था नहीं है पैसा हाँ, भर दिया रह गया करो बाबूजी ये ससुर व्यवस्था करो का भइल बा अरे दौड़ के मीठा पानी ले आइबो अरे टेबल कुर्सी के कुछ व्यवस्था नहीं है बैठी बैठी आओ आना बैठो ओए ना खिसिया जला बैठ तनी जान तानी पर रोजन के समय बा भीड़ भाड़ में तनी डिस्टर्ब हो गए आदमी बैठी जा बैठ हम ना बैठो आज ये लोग द्वार पर कुर्सी उर्सी नहीं के घबराई मत सब बात तनी हमहू बाजारे चल गए रहनी हाई एगो नौकर बा ससुर अलबटा ह कोई के गए नहीं के अपन व्यवस्था सब कर ली अरे ये मगरुआ चमका बा कुर्सी लाई अरे जल्दी आ ससुरा रुक साला हमार बुका तन बाबा जी तेरे दवा छोड़ी तो हां तो खूब खड़े पड़ सही दवाई अरे मगरुआ ससुरा ना बोलल जला अपना दरवाजा का बाबूआ गिलास बा मुंह फोन कर लाओ ना बाबू खाई का खाई दू गो चुरा ले लियो पहले ही हुए मैं पलटे में साफ कर देला सब खड़ा बड़ा से खाली दवाई और मंगाए तो ये ससुरा और ये का कुछ बा का चाचू लिया उली बात नहीं है ससुर खाली महीना लेबे खातिर तैयार बाड़ो रवो पे ही पनिया ठीक बा खाली तो हम खा ले बबुआ जी घबराई मत गिलास बा शीशा के घबराई मत कपड़ा खराब हो गई रुमाल बा रहे अच्छा हम पूछ दे तनी ना बाबूजी अपना दरवाजा पे इज्जत कर ना रोला हमार ससुर न चाहे के पूछ दे नहीं लोग घबराई मत पुरान आदमी बानी बात का हंस दे रे? तनी तोरा चलते हमार कपड़ा खराब हो गई मुंह लगा के ना पियल जला और कुछ बाजी नहीं न लाए बाबूजी तनी पनिया दी हो न लाए के बाड़ो पियो एकदम से दी हम चला इज्जत देते डूबा अरे देबो। दी हम चला देते ले ससुरा चलाओ जल्दी कहाँ के नौकर रखले वाले जी अरे जानता नहीं इस ससुरा के 21,000 महीना बा आ काम का बा जानता नहीं खाली खेत घूम बाजा वाला होई ससुर है जी ले चाय पी तो वही तवन के चाहे नहीं अरे ससुरा की अरे हेनी अब जल्दी दौड़ा जाई थोड़ा कम दिहल जाला ये ससुर न लायक कते का दे ढर के दे बोलो कोनो चीज का जरूरत और होखे अब लड़किया के बोलाई अच्छा चाय बहुत सेवा चाय कइले खाली यही तो पी पीठे का अरे बेटी चोता बाती नहीं अरे छोड़ी जी सब ए घबराई मत लड़की बोलाई लड़की बिल्कुल लड़की रुआ कपारे पर हम मस्जिद कोई लगल हम जाई मत आराम से बेटा सरका था बाबूजी बुझा था कि चाहवा में कुछ जमल घोटा काटा ले बड़ा सा हो चल हई उठा हुआ हटाओ तो तने हिसाब कर ले जाए हिसाब कर सब अरे रोहित तो दऊ ना बोलल जाला अपना द्वार पर देखो तो नहीं कही तो ठेकार जाई दे मुंह बंद कर के तेरा हिसाब कर हटाओ साफ करी हटाओ जल्दी मुंगा दे बड़ा ठंडा रहे बाबूजी बुचियावा के जल्दी बोल तो लिया का हिसाब कर यही से हमार पिए का मन ना कइला मुंह में नीनमा हो जाए ससुर ना घबराई मत यही से तो हमें कहीं को बिस्कुट खइली ही बाबूजी ए बाबू आई उठावा है गिलास पूछो ये हिसाब कर क्या है बाबूजी सारे न लगे हैं नौकर बाप ना घर के तू नौकर हो तो सारे हो रउआ सब जवन कही हमरा सुनही के नु बा ठीक बा बाबूजी तनी आगे के कार्यक्रम देखो जाओ देख तू चुचुड़ापन ढेर करता है ए जे देखी है तू आराम हम से रहिए बुचियावा के लिवा के हां लेके आओ सुनतड़ू हो और कुछ बात मंगाई ना लेके चलो और कुछ बा हित घर में तो लेके आओ बाटे पुनिया गुड़ी तो बुनिया पूरी ना खाई ली हमने तो का खइबो पुलाव बना त का बुझाता की मुर्गा चाहिए मुर्गा अरे जा खुश रहो देखा तनी हमरा घर के लोग संस्कारी हाँ देखलिए संस्कार जींस पहनले बड़ी लोग तो जेकरा रही उहे नु पे नहीं भाई जी ए बुचिया तोहर का नाम हो
बोला बेटा टन टन बोल दिया जला बोले ना मामा लड़किया सरकारी में भी है का? हाँ हाँ सर्विस में करे ले अब तो 2 दिन अइले भइले नौकरी के फार्म भरत तारी बोलो नाम पूछे बोल चांदनी पांडे। पूछ लो। तू ही पूछा बाबूजी। हम ना पूछे, उनका पूछ। अरे पूछ रहे हम ना पूछब हम वो खा के निमन से पूछ लीजिए बाद में कुछ करोगे मत पूछ भौजी ले अपन। घरे गईला के बाद कुछ कहल कि हाई कमी बा हौ कमी बा। बबुआ के यही खातिर ले ओकर बाद हम पूछ रहे भौजी से अपन। का हो भौजी ये बको बड़को छोटको कुछ ना है जब पूछे के लड़का के बियाह करे के लड़की के बियाह करे के हमनी के पूछल जाई बतियावा सब बड़को आ छोटा को पहले बनी तुम्हारे जो लड़का देखा तो लड़की देखे देती जा पूछ ले आपने कुछ पूछेगे अब तो हाउ पूछ बिना पूछ सकले कि अपना लड़का का करेला का ना कितना तक पूछे पड़ी यहाँ से पूछ लीजिए ठंडा पानी पीला से कि सर्दी हो गई बाबूजी। चली बोलिए ए बबुआ रो खेल है। काम धाम कुछ करी ना हाँ का करी ना गर्मी में आम बेचिला ठंडा में मलाई बरफ। हां दाद और कुछ और कुछ का नौकरी के फार्म भरले बड़ी आज ही तो पूरा करम। अच्छा ठीक बा 7वां फेल के नौकरियों मिले लगा। अरे जो पाइल बा घरी जियो पे आइल बा। अरे वो गली गली नलिया ना साफ होला उहे में भर ले बा। 12,000 रुपये महीना मिली खा पी के। 12,000 तो बहुत ही ऐसे ही लोग तो खा के पूरा दे रहे मुझे ऐसा नहीं लगता। ठीक है बा और पूछ लो कुछ पूछे के होके तो हमनी में पूछा कुछ ना होत रहे हमनी के टाइम के में। का नाम है? स्कूल के नाम है पुल के पीछे। पुल के पीछे मतलब पुल के पीछे स्कूल हाँ बा। नीतीश काका बनवैले बड़े पुल के पीछे वो बढ़िया स्कूल। अच्छा बुझा गई क्लास टीचर के नाम क्लास टीचर के नाम है फटीचर। रोज हम पूछे के बेटा पूछ ली फटाफट। ओकरा पता रही कि क्लास टीचर के नाम तो 7वें पास रही तो तारा ही बुझाता हैं? बाबू का बोले रहे भाई जी कोई लड़की से चक्कर करना नहीं रहा। कोबो हमर लड़की सोचत रही। दबा सकतिया पढ़ाई में लिखाई बाकी में दूसरे लेके भाग गई। हाँ, खेले बड़ो तो दबाई सोचत ना। रही तब ले दूसरे लेके भाग गई। तो ऐसे नहीं हित रहा कबार को तो जब लोगों तो हमारा दोनों लड़कन पर 3 गो भैंस बाड़ी सन। एक तो सुबह से सरा बोला है थूक सरा बोला है शहर के लड़की है ठंडा पानी पी ले लहस घबराई मत रहुआ मैं एक रुक के हटाओ मेरे सामने से मेरे कबार बता थे कपार बथता ही का नौटंकी करत हो। सुन बैठी बैठी हम बताओ